चलो तारू सीना तान के डर नहीं खे जान के कुछ कांड करबू का मुन्नी हो चुनी रखल कर पूरा जिला के बदनाम करेबू का ए मुन्नी रखल चुनी बदनाम करेबू का की जैसे दिल्ली के बा मशहूर लाल किला की जैसे दिल्ली के बा मशहूर लाल किला दांगा भइला पर पूरा रोड ब्लॉक हो जाला उहे हो सिवान जिला से गोली चले देख कलाकारी रंगदार से सीख रंगदार। अरे पावर नहीं को देख ले अभी बिहार के एक गो बिहारी सिस्टम हिला दी दिल्ली सरकार के जय बिहार जय बिहारी।